हे फैमिली नमस्ते प्रणाम। तो रउआ लोग के कठे नमस्ते प्रणाम कॉले तनी। यहाँ देख सकतानी कि का हम पार्सल में मंगवैले बनी आ कहाँ से मंगवैले बनी कैसे कैसे मंगवैले बनी एक हम आगे वीडियो में रउआ लोग के बताएम। आ ऑर्डर सुन के का करे पड़ेला एगो रउआ लोग के सुने के मिल जाए। तो देख सकतानी कि का मंगवैले हैं आ बाल बच्चा खातिर आदमी के का करे पड़ेला तो वो हम बताते हैं कि रउआ लोग देख सकतानी कि हम अपना गुड्डा गुड्डी खातिर मंगवैले हैं चोरा चोरा के पैसा खाली के लोग कहला कि चोरी कर ले चोरी करके अपन दैया में लगा लेता नहीं। तो आप देख सकतानी कि का हम कैसे कैसे मंगवैले देखी। ये हमारे छोटा गुड्डा खाते हटे मतलब है ना हिंगा खाती मंगवैले हैं वाला जो कि बहुत सुंदर लगता एकदम बढ़िया कलर बाटे एकदम खूब बढ़िया लगता बच्चा पहनियन तो हमारे एकदम चमक जीहन। तो एक खातिर हम इन्हें उन्हें से चोरा लुका के पैसा इकट्ठा करे नहीं तो बच्चा सन खातिर कपड़ा खरीदेनी है बढ़िया बढ़िया जबकि हमेशा हमारे बच्चा सन नए पहनलन सन ऐसा बात नहीं है। ओकरा पीछे के रीजन बनी हम कि हमेशा एक खातिर भर भर के नया नया पोशाक हम मंगवात रहीला। बहुत सुंदर सुंदर लागत हटे में 2 गो कलर हटे गई सब एक खोल के ना देखें कैसे कि हमरा के फोल्ड करे पड़ गई तो लोग वैसे देख ली दोनों सेमे हटे। साइजो देखा जाए तो एक 22 नंबर हटे यही हवे 28 नंबर तो थोड़ा सा बड़ा होते पेनियन मतलब भविष्य के बारे में पहले ही सोच लेगा। और बाद हम दूसर का पार्सल रोल के फाड़ के देखा देनी। हम अपने बारे में ना सोचिला हम सबके बारे में सोचिला लेकिन अपने बारे में ना सोचिला हमरा खातिर भगवान बड़न। तो यहाँ से देखा तनी कॉम्बो पैक हटे इनमें 3 पीस मिलल बा जो कि हमारे गुड्डा रोज धोई रोज पहनी एक नया नया तो खत्म ना हो जरा खातिर में इतना शॉपिंग कर लेला। बहुत लगे कमेंट हो कि हमारे खुद के दुकान बा से का जौन हमरा पसंद आवे लोग हम लेला मतलब खरीदे करीला एकदम जितना 24 कैरेट सोना में शुद्धता होला नो इतना हमार बोली में शुद्धता हम जौन बोलीला एकदम सच बोलीला कुछ सच ने के मिलावट ना खाए ऐसे कि हम कहन के अगर इन्होंने के पहनावी तो अच्छा ना हो। यहाँ से एगो हम अपनों खातिर चोरा लुका के मंगा ले बानी कैसे इन्होंने जाए में नया कपड़ा पहने में तनी ठीक लागेला आ एक खाली पहन के हम बेड भर ले जानी अगर हमरा जौन कपड़ा अच्छा लग जेनु तो कितनो पुराना हो जे हम ओकरा रोज रिपीट करें जैसे कि हई एक खाली धोवाला लेकिन रात के एकरा के वापस फिर हम पहन लेला सांझ खाली। तो ऐसा बात हटे एगो जो ना मतलब हमरा के जन चटक पटक कपड़ा होला एक खाली पहन लो अलमारी और बक्सा भर देला ओ खातिर कोनो दिक्कत नहीं है लेकिन जौन हमरा पसंद आ गेल ओकरा के रोज धो में रोज पहने तो वो टाइप के हम जे ऐसा बाटे कमेंट